नमस्कार फ्रेंड्स, प्रकृत में यही साइरन क्यों क्यों जगार बाजिबो अर्थात सबु जगार तो बाजी पारिबोनी। आमको ध्यान देवाई पड़ो जे यही साइरन प्रकृत में क्यों क्यों जगार बाजिबो। प्रथमे मु आपनको कहवाई चाहिए जे प्रशासनिक भवन अर्थात सरकारी स्तर में जो जो जगह गुड़िक रही प्रशासनिक भवन जो रही से जगार साइरन गुड़िक बाजिबो। यही साइरन तीव्रता खूब अधिक कहुचे जे 120 ରୁ 140 डेसिबल रही। यार तीव्रता जहाँ बहुत दूर को शुणा पाखापाखि 2 ରୁ 5 किलोमीटर पर्यंत यही साइरन शुणा। देखो पुलिस स्टेशन रे भी जदि किसी विपद आसूची संगे संगे साइरन बाजिबो अर्थात आमको अलर्ट होगापाई पड़ो। सेमती फायर स्टेशन रे भी आपनकर साइरन बाजिबो। यही जो एयर रेड साइरन रही एयर रेड साइरन फायर स्टेशन रे भी बाजिबो। सामरिक प्रतिष्ठान अर्थात जो जो जगार सेना रही से जगार यही एयर रेड साइरन बाजिबो एवं गहलीपूर्ण स्थान अर्थात जोटी जनगहलीपूर्ण स्थान रही से जगार भी यही साइरन बाजिबो। एवं आउ गोटे जगह रही संवेदनशील सहरांचल अर्थात जो जो जगह गुड़िक संवेदनशील आपण दिल्ली कथा कहतु आपण मुंबई कथा कहतु सुराट कथा कहतु ओडिशा रे भी तालचेर रही यही कैटेगरी 1 रे राजस्थान कथा कहतु यही भली जो संवेदनशील स्थान रही संवेदनशील स्थान रे ही आमको यही साइरन शुणा जिवो एवं अलर्ट मोड रे आमको रहिबा पड़ो। यही साइरन केबे केबे बाजिथिला यार हिस्ट्री को जदि आमे जीवा 1962 रे जेतेबेले भारत चीन भितर युद्ध होइतिला सेतेबेले आमको यही साइरन शुणिबा पड़िथिला। एवं 1965 रे अर्थात भारत पाकिस्तान भितर जेतेबेले युद्ध होइतिला से समय रे भी आमको यही साइरन शुणिबा मिलिथिला। आमे शुणी नाही जो मैंने आमर जेजेबापा जेजेमा रही से निश्चिंत हृदयंगम करेंगे। 1971 कथा कहतु 1971 रे जेतेबेले भारत पाकिस्तान युद्ध होइतिला सेतेबेले भी यही साइरन बाजिथिला एवं समस्त को अलर्ट करा जायतिला। तबे आपण देखंतु जेहेतु 244 स्थान रे यही मॉक ड्रिल करा जिवो ओडिशा भी एथिरे रहिछि तबे ओडिशार 12टी स्थान को प्राधान्य दिया जायछि किंतु ये 12टी स्थान को कैटेगरी रे डिवाइडेड करा जायछि अर्थात कैटेगरी 1 कैटेगरी 2 एवं कैटेगरी 3। कैटेगरी 1 रे तालचेर एथिपाई आसुछि कारण तालचेर रे आपण देखंतु एठारे थर्मल पावर प्लांट रहिछि एठारे खଣି रहिछि जोथिपाई तालचेर को कैटेगरी 1 रे रखा जायछि एवं हाई अलर्ट रे रखा जायछि। कैटेगरी 2 रे देखंतु राउरकेला रहिछि हीराकुद रहिछि बालेश्वर रहिछि पारादीप रहिछि भुवनेश्वर रहिछि गोपालपुर रहिछि एवं कोरापुट रहिछि। बालेश्वर एथिपाई रहिछि कारण एठी चांदीपुर क्षेपणास्त्र घाटी रहिछि आपण जानिथिबे। एहा सहित जदि देखिबा कोरापुट कथा देखंतु कोरापुट को एथिपाई रखा जायछि कारण एठारे हाल युद्ध विमान इंजिन कारखाना रहिछि सबुठी इंपोर्टेंट एथिपाई ए जगह को कैटेगरी 2 स्थान रे दिया जायछि एवं हाई अलर्ट रे रखा जायछि। सेमिति देखंतु भुवनेश्वर आपण माने जानिथिबे भुवनेश्वर एहा हमर राजधानी तो सबुठु एही सहरांचल संवेदनशील स्थान एवं जनगहलीपूर्ण स्थान जदि देखिबा भुवनेश्वर को कैटेगरी 2 रे रखा जायछि। सेमिति देखंतु गोपालपुर रे आपण जानिथिबे बंदर रहिछि एवं आर्मी डिफेंस कॉलेज एठार रहिछि जहाँ खूब गुरुत्व बहन करुछि सेथिपाई एहा को कैटेगरी 2 रे भी रखा जायछि। आपण देखंतु हीराकुद रे भी आपण देखंतु बड़ नदी बंध रहिछि सेथिपाई एहा को कैटेगरी 2 रे रखा जायछि। सेमिति देखंतु पारादीप आपणकर पारादीप बंदर रहिछि एहा सहित आपण देखंतु अनेक कल कारखाना भी रहिछि पारादीप रे जोथिपाई कैटेगरी 2 रे रखा जायछि। सेमिति देखंतु राउरकेला रे मध्य स्टील प्लांट रहिछि आपण माने जानिथिबे जहाँ फल एहा को कैटेगरी 2 रे रखा जायछि। सेमिति कैटेगरी 3 को जदि आमे आसीबा एठी ढेंकानाल रहिछि भद्रक केन्द्रापड़ा जगतसिंहपुर रहिछि एही 4टी स्थान एथिपाई रखा जायछि कारण ये होछि जनगहलीपूर्ण स्थान एवं जोंठी गुरुत्वपूर्ण सब इंस्टॉलेशन रहिछि सेथिपाई एही सब जगह को कैटेगरी 3 रे रखा जायछि अर्थात 12टी स्थान वर्तमान ओडिशा रे रहिछि आ मात्र अल्प समय रे अपेक्षा आमे हुए तो एही रेड साइरन केबे सुनी नथिबा एयर रेड साइरन किंतु आमे भी आज शुणिबा एवं एहाकू उपलब्ध भी करिबा एवं प्रकृत रे एही साइरन केमिति बाजे तार वेव केमिति रहे नॉर्मल साइरन जेमिति बाजे सेमिति ना एहा अलगा सेतिबाई आमको अलर्ट रहिबा पई पड़िबो एवं आमे भी जानिबा एही साइरन प्रकृत रे कि भली बाजे।